लोक रंग के आइल बहार हो, झूमे गौआ सहरिया। लोक रंग के आइल बहार हो, झूमे गौआ सहरिया। गौआ सहरिया हो, गौआ सहरिया, गौआ सहरिया हो, गौआ सहरिया। ए भैया हर चर्चा चर्चा भइल गाँव गाँव हो, झूम गौआ सहरिया। चर्चा भइल गाँव गाँव हो, झूम गौआ सहरिया। बिल्कुल सही बात बा संतोष जी। देखा हर जगह सगरों गांव गली मोहल्ला एकदम चर्चा हो गईल बा। हमार लोक रंग का हल्ला मच गईल बा, हल्फा मच गईल बा। और देखा हमार दर्शक लोगन टीवी पे एकदम टकटकी लगाए के कार्यक्रम देखे बदे बैठ गए बाड़न। बिल्कुल चाय पकौड़ी लेके। और का हो तबे ना देखा हर शनिवार और रविवार शाम 7:30 बजे दूरदर्शन पर भीड़ लग जाला, है ना? बिल्कुल। और देखा ये पहली बार हो रहल बा कि अवधी, भोजपुरी, बुंदेली और ब्रज चारों भाषा का संगम लगल बा। जैसे महाकुंभ में एकदम जाम लगल रहा, वैसे ही दूरदर्शन पर जाम लग गईल बा हो। सही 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 कहलो। और काहे ना लगी। हमारे कार्यक्रम का नंबर हो गए लोक रंग सुरों के संग। और इस जबरदस्त प्रोग्राम के आज का अंक लेके हाजिर बाणी हम सेवा शाही और हम बानी आपके होस्ट और दोस्त संतोष राय। तो स्वीकार करी हमनी का नमस्कार, सत श्री अकाल, आदाब, जय राम जी की। तो दर्शक लोगन इतना दुलार दें कि पूरी दुनिया का नंबर रात रहे। जय अवधि। लोक रंग कर दी और आ जाई ई दूरदर्शन के मंच पर। काहे से कि दूरदर्शन दे रहल बा मौका हर फोक गायकन के यहाँ गावे का। तो यही के साथ ही हमने का चले समय हो गल बा संतोष जी। हाँ, लेकिन चले से पहले वह बतिया हम कहब हो तनी चलत चलत हैं। अरे डीडी यूपी पे भैया लोक रंग आवेला, खेत खरिहानी के बतिया बतावेला। डीडी यूपी पे भैया लोक रंग आवेला, खेत खरिहानी के बतिया बतावेला। कैसे चर्चा चर्चा भइल गाँव गाँव हो, झूम गौआ नगरिया। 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 हाँ भैया तो चर्चा तो बहुत हो गईल बा, हल्ला हो गईल बा, एकदम हल्फा तो मचे गईल बा। तो यही के साथ ही देखत रही दूरदर्शन। काहे से कि यही मिलेला ज्ञान, मनोरंजन और शिक्षा का भंडार। काहे से कि ई ह लोक रंग सुरों के संग। तो यही के साथ ही हमने के देही इजाजत। अगले एपिसोड में हुई फिर से मुलाकात। तब तक के लिए नमस्कार, शुभ रात्रि।